ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन गांगपुर मिशन के पांचवा पारिस जे रहलक कुसुमडिगी, उकर बारे हमरे रौरे मन के जानकारी देख जात ही। तो हमरे ब्रदर विनोद संगे एखानी प्रोग्राम के हमरे आगे बढ़ाब। हमरे कोनो चीज के बनाइल या तो प्रतिष्ठा करिल तो हमरे के जगह के महत्व बहुत माने महत्वपूर्ण होएला। तो ये पारिश जे कुसुमडगी पारिश के जगह के चुनाव कैसे होला, कैसे वो जगह के तय करला, इकर बारे में अगर हमरे के संक्षिप्त रूप में रौरे अगर व्याख्या करती तो बढ़िया होता। हाँ ठीक। तो इतिहास पुस्तक के अनुसार हमने देखिला कुसुमडगी जे आखिरी पारिस के स्थापना के सोच अलग उस समय में तीन ठुर जगह के मन चिन्हट कई रहा है। गोटे रहा बहरीन बसा जे बहुत आगे से ई जगह में सेंटर चाहे गोटे मिशन स्टेशन खोले के बात चलत रहा। तो बहरीन बसा हमार गांगपुर और झारखंड के बॉर्डर में आहे। और गोटे रहा तेलीघाना कोरंगा पासे, तो ये भी गोटे रहा। और गोटे रहा कुसुमडगी। तो ये तीनों में से कुसुमडगी गोट तनिक बीच लेखे मालूम होलक और हिने पूर्वी और पश्चिम दियो बाटे आदिमान के गोटे सेंटर लेखे होलक। सकर से कुसुमडगी के मिश्रण मान चुनल मिशन स्टेशन बना के लगिन। तो जमीन हमरे के कोनो बना के लगिन जरूरी होल, तो ये जमीन किने के बंदोबस्त कैसे करालक और कैसे आदिमान सहयोग करला इस जमीन के किने के लगिन? जमीन के बारे हमरे इतना जानिला चाहे ऐसा होला कि इतिहास में रजवाड़ी समय में राजा मान के पूरा अधिकार रहा जमीन ऊपरे, से कारण से उमन के बिना अनुमति मिश्राई मान जमीन किने नहीं पड़ता है। लेकिन रजवाड़ी के समय में जे देवान मन रहा है राजा मन के सलाह देवे के लगिन, इमान विदेशी मन राहत रहा है ब्रिटिश परिया में, सकर से इस देवान मन के साथ पे मिश्रानी मन के संबंध अच्छा रहा और ईमान के जरिए से कुसुमडगी में भी जब भी राजा नहीं खोजत रहा है छुट्टी देख, लेकिन देवान के जरिए से ये काम टू हैक पड़लक और हुआ कुसुमडगी में उमन जमीन मिशन खोले चाहे विशेष तो स्कूल खोले के नाव से उमन जमीन ले जलाए, ऐसे हमरे पाविला। तो संस्थापक मिशनरी फादर कौन रहा है जे कि इतना गिरजाघर के बनाए के बांग्ला के बनाए के वो बड़ा सहयोग या तो सहयोग दिलाए ये पारिश के बनाए के लगे? रावरे के सवाल अनुसार तानी मैं पीछे बड़े घूरबो, ये जगह चुनाल पाछे यहाँ राजा पूरा पूरी पक्का घर चाहे कहिला अंग्रेजी में परमानेंट बिल्डिंग बना के नहीं दिलाए, उमन के रहे के लगिन छुट्टी दिलाए और मिशनरी मन कभी गैबरा बाट से कभी केसरामाल बाट से पारी पारी करके आए के मिशन काम के आगे बढ़त रहा है। लेकिन बहुत दिन तक भी चाहे बहुत साल तक भी ऐसा कार्य नहीं पर पाए, सकर से ईमान परमानेंट हिसाब से ऐसा होला कि 1935 में एक मिशनरी जे का नाम रहलक हेनरी तुर्केल बुम, ये मिशनरी फादर केसरामाल से कुसुमडगी आवाए ना दिसंबर महीना के आखिरी भाग में और आदिमान बहुत खुशी से उके स्वागत कर लाए और पारिस आगे बढ़ा के लगिन उके स्वागत करके हुआ जगह दिलाए और आदिमान ढेर साल से पठरात रहा है यहाँ गोटे मिशन स्टेशन लगिन फादर मान के रहे के लगिन, से कारण से उ फादर के स्वागत कर लाए और इके संस्था में एक हिसाब से कहा राहे शुरू कर लाए और काम के आगे बढ़ लाए, ऐसा हमरे पाविला मिशन इतिहास में। तो संस्थापक फादर हेनरी जे रहा है जो मिशनरी महान मिशनरी बनलाए और उमन जे अलाए ऊपरा का इसे बदलाव के लाना समाज में? बदलाव के हिसाब में समाज में जरूर लाना है धर्म के हिसाब से, लेकिन उनका आगे मैं ये बात के कहबो कि राजवाड़ी टाइम में भी ये हमरे देखब राजा मन के जे प्रशासन रहलक उकर में भी बहुत हमरे बदलाव देखिला। 1930 ईस्वी में जे राजा भवानी शंकर रहे ना, उकर मारन हो जाएला और उकर पाछे उकर बेटा हर गद्दी में बैठेला, लेकिन वो पूरा उम्र के नहीं हो रहेला। सकर से जे रानी रहेला, रानी जानकी, उके रीजेंट चाहे उकर बदली में, राजा के बदली में उके अधिकार दिया जाएला। ये लेके हमरे देखिला। से कारण से जामीन के बात लेके मिश्रा मान के मुश्किल होएला कि मान के सही कदम लेके जमीन के पावे के लगिन, तो गोटे हमरे बदलाव देखिला। तो और गोटे बदलाव धर्म के दृष्टि में भी होएला। हमरे 1927 मसीहा में रांची गोटे धर्म प्रदेश हो जाएला और धर्म प्रदेश होल पछे हमार ये अंचल टू गांगपुर मिशन टू रांची धर्म प्रदेश के अधीन में रहेला। ये गोटे होएला। उकर पछे हमरे देखिला 1933 में जे पहला बिशप रहे ना, भान होएक, लुइस भान होएक, उकर मारन होएला और दूसरा बिशप ऑस्कर सेवरिन कह के चुनल जाए ना। और उकर समय में ये ठोस कदम लगल गलक, जकर से फादर हेनरी केसरामल से हिने आके रेजिडेंट प्रीस्ट चाहे रहक के हुआ रहक शुरू करला है। तो लेके हमरे ढेर बदलाव मान देखिला। और जमीन लेके मैं यह कहे खोजत हूँ कि रानी भी जे रीजेंट रहला है, उकर पछे राजा भी यहाँ परमानेंट स्ट्रक्चर बनाए लेकिन बहुत अड़चन डाल है। से कारण से हमरे इतिहास पुस्तक में देखिला पुरोहितमान 1929 से जाके रहा है ना, लेकिन पारिस माने हमरे कहा नियम अनुसार, मंडली के नियम अनुसार स्थापित होला पछे ले भी हिसाब में ओसन लिखा है ना। उकर माने ई के कि राजा मन नहीं खोजत रहा है मिश्रा निमान के यहाँ जमीन देख लगिन। और हमरे पढ़ीला भी कि हुआ लिखा है मैं तुहार लगिन मिश्रा निमान लगिन बहुत जमीन दे हूँ और तोहरे मान ऐसे जे खास जमीन है कि जेके खालसा कहत रहे, खालसा जमीन के ना मांगा राजा ठिन ले, लेकिन तोहरे जे दूसरा लेखे जमीन है जेके गौटिया मान के अधीन में रहला ओसन जमीन के मांगा कह के वही कहत रहले हैं। माने मैं यही कहे खोजत हूँ कि जमीन कुछ हिसाब से मन पाए रहला है, लेकिन उनके पूरा स्वाधीनता से व्यवहार करके लेकिन मन के अड़चन होलक और मन घर दूरा बना के नहीं पड़त रहला है, मन के मना करल जा रहलक। और इसने होते होते जाएला हमार कहब स्वाधीनता के समय तक ले, यानी 1947 तक ले जाएला और उससे तक ले यहाँ विशेष करके गिरजाघर मन के बनाए के नहीं पड़ी रहा है। उसमें रहे के लेकिन घर बना है, स्कूल बना है, उस सब होला खोक तो, लेकिन घर के बाद लेके हमने देखा बोले तनिक अड़चन रहलक माने गिरजाघर और इसने दूसरा घर मान के बनाए के लगे। ये मोटा मोटी तौर से ऐसे इतिहास है। हाँ, और जैसे बता कि ये बंगला के बना के लेकिन बहुत अड़चन होलक, बहुत सारे तकलीफ होलक, तो इस समय में वो मिशनरी मन का जरिए से एक स्थान से दूसरा स्थान जाकर मन के एक साधन बनलक। हाँ, उस समय के अनुसार मिशनरी मन गांव बाटे जाए चाहे घराना के देखे लेकिन मन बहुत हिने उन्हें जात रहा है। मन साधारणतः पासे ले पैदल जात रहा है, हिट के जात रहा है और तनिक दूर बटे जाए खोले आधा मन घोड़ा के व्यवहार करत रहा है, घोड़ा से भी इन्हें जात रहा है। ऐसे हमरे मन के कार्य के हमरे पढ़ीला। और यदि दूर बटे जाए कहे मन के सेंटर रहा कलकत्ता, तो उमन ट्रेन गाड़ी से कभी कलुंगा से कभी झारसुगुड़ा से उमन कलकत्ता और दूसरा बटा उमन आना जाना करत रहा है। लेकिन एखान लखे जैसे सुविधा है उस समय में बहुत जंगल झाड़ रहलक, लेकिन जंगल झाड़ में उमन घोड़ा में बगरा आना जाना करत रहे। रौरे जैसे बताली कि ऊपर जंगल झाड़ रहे और जैसे एखन सुविधा हमें पावत वैसे सुविधा मन नहीं रहे, उमन वो सुविधा से वंचित रहना है। तो ये समय में उमन कैसे अपन मने मिशनरी काम के बढ़ाल और कैसे उमन अपन अध्ययन पढ़ाई मन के करलाए और एक हिसाब से प्रभु के वचन के फैलक नहीं, उमन का मन कैसे इस्तेमाल करना है कि उमन किताब मन के पढ़े के पढ़ना है और आदि मन कैसे अपन घर दुरा के इंजोत करत रहे, जैसे हम एखन देखते बिजली बत्ती है ऊपर नहीं रहे, वो लोग आदि मन के का साधन रहे ये एक बाती ज्योति पावे के लगिन अपन अपन घरे या तो परिवार में। हाँ, ये बात ठीक है कि से समय तकले वो अंचल में बिजली बत्ती तो नहीं आए रहलक और मिशनरी मान बगरा हमरे जे साधारण बाती कहिला लालटेन चाहे और गोटे पेट्रोमाक्स और अलाउद्दीन लैम्प ऐसे लेखे बाती अपन मन लगिन व्यवहार करत रहलें अपन समुदाय लगिन और कभी कभी स्कूल लेल भी पेट्रोमाक्स मन के देवात रहे, जकर से जे मन स्कूलिया मन रहलें मन के भी स्टडी करे के सुविधा हुई, चाहे कोनो मीटिंग की कोनो प्रोग्राम होले ये सब बाती के व्यवहार करत रहलें। तो जरूर उस समय में तो एखन लेखे सुविधा नहीं रहलक। जैसे रौरे बताली कि मिशनरी फादर हेनरी जे की बड़ी अनुभवी फादर रहलें, तो उस समय में जब अलाएँ ये देहात में यानी ये पारिश में अलाएँ तो इसन का बदलाव मन के ललाई पूजा विनती प्रार्थना करे मिसा पूजा करेगा में का इसन बदलाव मन के लाने पर लाएँ? जरूर हमार भाई मान ख्रिस्ती धर्म में आलाएँ और विश्वास के जीवन मन जियत रहले, लेकिन मैं सोचना से समय के मिशनरी मन आदि मन के मौखिक हिसाब से बतात रहले विश्वास के बात के, और आदि मन भी उतना शिक्षित नहीं रहले और सरकार से मन के कोनो लिखित हिसाब से मन के पुस्तक के कोनो छोट छोट पुस्तक मन नहीं देवत रहले, लेकिन मन के बतात रहले बुझात रहले और मिशनरी मन भी खुद अपने ही भाषा सिखात रहले, शुरू में सीख के आदि मन के वह लेखे बतात रहले। और गोटे एक बात यह हमने देखा हमार मंडली में हमरे कहिला हमार कैथोलिक मंडली से समय तकले से समय भी लाटिन भाषा व्यवहार करत रहलक मिसा बलिदान लगिन, और ये लाटिन भाषा तो गोटे दूसरा देश के भाषा रहलक सकर से, लेकिन हमार मंडली में ऐसने रहलक और पुरोहित मान वही भाषा में मिसा बलिदान करत रहलें। तो हमारा आदिमान उसने गिरजाघर में जरूर रहत रहलें, लेकिन मान के भाग ले के जे कहा रहलक गोटे उतना एखन के जैसे बुझा थी मन उतना नहीं बुझत रहलें, लेकिन भक्ति रहलक। आदिमान मिसा बलिदान में आवत रहलें, भक्ति से राहत रहें और पुरोहित मन मिसा बलिदान करत रहलें लाटिन में, और सेवक मन जे मिसा जवाब के भाग रहे के सिखत रहलें कंठस्थ करत रहलें, तो लाटिन भाषा में है सब कोनो होवत रहलक। तो ये वाटिकन दूसरा सभा के आगे सब बाटे ऐसने रहलक, पूरा दुनिया में लाटिन कलिसिया में लाटिन भाषाएँ रहलक और पुरोहित मन और जे मन सहभागी लगत रहलें उसने भाग लगत रहलें, लेकिन हमारा आदिमान से समय में रोजरी विनती भी करत रहलें और कोनो कोनो ऐसने अपन मनन चिंतन लेखे करत रहलें, ऐसने भी करके हुआ भाग लगत रहला। ये हमरे जाना थी चाहे हमरे के ऐसे जानकारी मिलेला। हमें इतिहास में पढ़िल कि दुठो बड़का महायुद्ध हुई रहे और ये महायुद्ध गो ढेर सारे देश के महादेश के ये प्रभाव डालक। तो इस समय में हमार ये देहात या तो ये पारिश जो बनत रहे ऊपर ये महायुद्ध को कैसे प्रभाव दिलक? हाँ, ये हमने कहा कहिला दूसरा महा लड़ाई चाहे सेकेंड वर्ल्ड वॉर जे 1939 से 1945 तक होलक, ये समय मिशनरी में लगिन भी मुश्किल के समय रहलक और इस समय के पीछे उमन के बीच में मिशनरी मन के अभाव होलक, पैसा कौड़ी के भी अभाव होलक, मिशन कम लगिन सकर से उमन के बहुत मुश्किल से हैं आगे बढ़े होलक। फिर भी मिशनरी मन दिलचस्पी ले के अपन काम के आगे बढ़ल है और हमरे देखिला पाँचवा परिस होते होते पूरा गांगपुर मिशन में हमार आदिवासी मन के कैथोलिक संख्या तो बढ़ते गलक और ये संख्या के देख के आदिमान के उत्साह के देख के मिशनरी मन मने हताश नहीं होला, लेकिन अपन बीच में सहयोग रहलक और मन मिशन काम के जैसे करे के वैसन करते गए। तो ये गोटे अच्छा चीज़ देखिला जो अभी हमरे मन के तकलीफ के गुजरे पड़ा थी, लेकिन हमार भाई बहन इकर से बहुत प्रभावित होला और आगे चल के मन माने उन्नति के डहार में गेला कह के हमरे कहे के पड़ब। तो आज के हमार शिक्षा एक बंद करब। कुसुम डिगी हमार मिशन गांगपुर मिशन के पांचवा पारिस और आखिरी पारिस के तो हमने देखली कैसे निके आगे बढ़ाए में मुश्किल रहलक, लेकिन धीरे धीरे गोट कोनो हिसाब से आप समाधान बाटे गलक और हमरे ऐसे इतिहास के बुझे पड़ब।